वा, वा। कारण का हा? काई वेगो? सुंदरी मनक्यारो जीवन छ। जीवन छ रे बा। बरोबर छ? हा बा। भिया केलागो हवाली। काई? तेर लार केला कारला वाळो छ केलागो। हा। मार लार कारला वाळो कोनी। हा, हा। तू केनी रे तू? हा वा। म चमकूनी केती। हा, हा, मत चमक बापू। हा। कशेन चमकीची? तू मार कन विषय छेनी। हा, छेनी, छेनी, छेनी। हा। हा वा। सुंदर विषय छ, तारो विषय छ जनारो। मारो? हा। बापरे, असली उडाली की काही? हा म्हणे। हल्ले तो जो बापू। मग पायरी मला ना लावू सारखा। हा, हा, हा। हा, हा, रे, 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 नी, हाते मी रोज सारखो तर होतही रोज। मग तार कन आवचू पायरी वाला ना। हा, आजो, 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 आजो। अच्छा। हा, वा। कारण का हा? हा। तारो विषय छ, काई करू रे चतुराई जीवडा। लागे नी घरे माई। तारो घर कसे? घर? बापू, कतराई झाडे तरी कचरो वेशिवाय रेयची नी। तारो घर कसे को छ? वसोच। हा। तू जाणीस वसोच। अरे संत प्रमाण दिने। काई? कोणाचा देह, कोणाचे घर। हा, हा। आत्माराम त्याचा तोची जाणे। बरोबर छ? हावा, हावा। केरो घर छ? हा, केरी छेनी, आत्माराम त्याचा तोची जाणे। केरो देह छ? हा। छेनी। छेनी। कारण का? वा। घरी वेगळो छ। घर वेगळो छ, आपलो रे ठिकाण वेगळो छ, जाय रस्ता वेगळो छ। मंदिर वेगळो छ। हा वा। साधू संत प्रमाण दिने येना। काई? काई केलागे? काई केलागे? देवाच्या द्वारी। उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधविल्या. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता चार मुक्ती साधन वच कच, पण क्षणेमाई। केरमाई। साधलं केलागो। कतरी मुक्ती छ? चार। चार। पाचवी छ, कैवल्य मुक्ती छ। सलोकता म्हणजे काय? हा, सलोकता म्हणजे सलोकाईती वागजो। सलोकता म्हणजे सलोकाईती समाजेर माई वाग। हा। ही एक मुक्ती मळच तोन, समाजेर माई वागतो तो तोन सलोकता मुक्ती मळच। शाबास, शाबास। बरोबर छ? हा। दुसर मुक्ती तर? हा, हा, समीपता। समीपता। हा। पता। ही काई छ समीपता? समीपता म्हणजे पाणी माई मिसळो वसो वसो र केला कलर सरीको। बरोबर छ? हा वा। वसो रेजो केला, समाजेर माई मिळण मिसळण रा। शाबास, शाबास। ही छ समीपता। हा, हा। तिसर मुक्ती छ ता? स्वरूपता छ। स्वरूपता। स्वरूपता म्हणजे दिसेल ती माता, भेटेल तो पिता, जाणेल तो मित्र, वागेल तो पुत्र. दिकाती वेजो को मारी याडी छ, कोई भेन छ, कोई मासी छ, असो जाण केलागो। बरोबर छ? शाबास। आणि चवथ मुक्ती तोन चकोनी मळच। हाव। बाय, बाय मळच, बाय। हा, बाय मळच। वर काही कष्ट छेनी। ओर नाम छ सायुज्यता। सायुज्यता, सायुज्यता म्हणजे सारी सर्वत्र कैवल्य। बरोबर छ? हा। पण जेन सायुज्यता मुक्ती मळगी। हा, वर सादगी वात। ओर वच कैवल्य। हा, हा। ओर मुखे माईती निकळच वाणी। शाबास। ओन मळच संतेरो आधार। हा, हा। ओन मळच संतेरो हा, पुराव। पुराव। हा। बरोबर छ? वा रे वा। कारण कबीर साहेब को एवढी। काई? गिरी पर तुटी। हा, नाही फुटी नाही, तुकडे हुए चार. कहत कबीरा सुन भाई साधू, सोच समझ कर करो विचार. हवा, हवा। कारण भजन को। हा। ए फुटी कोनी कोनी हांडीचा कडा वेगे चार रे, गोळा माई वेडी वेडी नार. फुटी कोनी हांडीचा कडा वेगे चार रे, गोळा माई वेडी वेडी नार. हाव। फुटी कोनी हांडी, टकडा वेगे चार. हा, गोळा माई बेटी वेरी नार. काई वात छ? हा, देख। फुटी कोनी हांडी। टकडा वेगे चार। फुटी कोनी। हांडी फुटी कोनी, तुटी कोनी। पण टकडा चार वेगे। टकडा वेगला चार। हा, हा। टकडा वेगे? चार। चार। हा। साधा वात के दऊ सोन। हा। टकडा कुकन वे? हा। पळाटीर बुंडी। हा, पळाटीर बुंडी मोन काणी चार वो। तू बोलतो मत, कमी बोलतो जो तू। बेन, बेन, बेन। पळाटीर बुंडी। हा। बुंडी फुटगी। फुटगी। ओर नकी वेगी चार। चार। फुटी कोनी हांडी। टकडा वेगे चार। वो गोळा बेटीच नार। ओ माईच रू। हा। ओ माईच सरकी। शाबास, उच नार। उच नार। उई नजर पटतो येतो ना। हा। लुंगेर टकडा कतरा वाचो, लुंग छनी, लुंग। लुंगेर वो ते काय, लारी पुचडी पाणी ते हाय चारच। चार। हा। आणि ओ माई बारक्या सो गोळा राच। शाबास, शाबास। लुंगेना। हा। आणि ओर माई वो गोळा जर दाबेनी आंगळेती, हा, ओ माई निकळ। बी निकळच। हा, निकळच, निकळच। बरोबर छे नी? हा, हा। हा। कारण भजन को। हा। फुटी कोनी हांडी, टकडा वेगे चार रे, गोळा माई बेटी उडोरा. फुटी कोनी हांडी, टकडा वेगे चार रे, गोळा माई बेटी उडोरा. बोल, बोल, बोल। वा, वा, वा। ए आजूबाजू। हा, आयो। तोंडेर खळोशी पे। हा, ती चालत तीन वडी। चाले तीन वडी। हा। कारण का? हा। रजेर माई तम भळेनी। हा, तमेर माई रज भळेनी। अन तमेर माई सत्व भळेनी। चालू विषय पर। हा। हमारो गुरु भाई। हा। अनिल चव्हाण। शाबास। येर सामुती 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। वा, वा, वा। कारण का? हा, हा। तिन्ही गुण एकमेकेर माई भळेनी। भळेनी, भळेनी, भळेनी। रज छेनी कोई तमेर माई भळेनी। तम कानी सत्वेम भळेनी। सत्व रजेर माई भळेनी। हा, हा। बरोबर छे? हा, वा। साधू संत प्रमाण दिने, तीन वळणेरो खळोची पे चाले तीन वडी। हा, वा, हा, वा, हा, वा। आजूबाजू मेले गेला 12 परसुडी। शाबास, शाबास। जना बाई बोली। हा। हा। भोळी बोली काही को? हा, भोळी रो बोली ना, बोलते जायचं। ज्ञानेश्वर माऊली के दिनो, 7 5 3 10, काचा मेळा न एक तत्वी कळा, दावी हरी करावा। येर दादी सासू एक दन दारू पीती। हा, पिलदी, पिलदी। मन काई केरी? येर दादी सासू एक दन दारू पीती। हा। आणि ई छकोनी भजनेती आयो। आयो। आव को कला। होळी रोज मिला छ। हा। आणि जना छकोनी येर दादी सासू येन गाळी दिनी, आव केला 12 घरी आय। 12 घरी आय। मन केरी ती। म विचार करू। हा। म कला डोकरी 12 घरी आय, केरीच का? हा। हा। मन कळगी नी, मग गच्चप रेगो। ई गच्चप रेगो। हा। डबल डोकरी केऊची। 12 घरी आवो काई कला। ई आय कला 12 बाप्या। हा। म विचार कीदो, डोकरी अन 12 बाप्या केरीच का भा? हा, मन कळगी, मग गच्चप रेगो। काई 12 बाप छ काई? हा, छ। हा? कतरा बाप छ? 12 ई छ। 12 घरेरोच छु। 12 घरेरोच छी। 12 बापेरो ई। 12 बापेरोच छी। हा। बरोबर छ? मन काई एक बाप छ काई? तोन भकम बाप छ। हा। 7 अन 5। हा? 12। अरे लेंगी बोल गे। 7 5 13वीर कार्यक्रम छ, हा। छे नी, गचप बोलतो। तारो विषय छे नी। बरोबर छे नी? हा। पण सप्त धातु आणि पाच तत्व वेगे 12। हा, रे, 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 रे। हा। भियानेच के लागी विषय चला, हा। विषय चला, हा। शाबास, शाबास। बरोबर छे? हा। हा। हा, हमारो गुरु भाई रामराव जाधव, हा। येनुर सामुती 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। शाबास, शाबास। बरोबर छे? हा, केला। सप्त धातु आणि पाच तत्व वेगे 12। 12, 12 घरिया। करताळी तू डोकरी 12 घरिया। हा। अरे तू 12ती जायची, 12 जायवाळो छी। हा, नक्कीच वात छ। 12ती आयची। का? कुता कोनी? हा। वडमाती मारे भुरिया बाबेटी, वडमाती मारे भुरिया बाबेटी, ए भुरिया रोडे वडमाती, वडमाती, भुरिया रोडे वडमाती, वडमाती। हो, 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 वडमाकी मार भुरिया बेटी। देख, भुरिया लेगे आज। भुरिया कच बाईर लागे तो भुरिया दकारोच कोनी बने। देवका बाई घर लेगी। हा। वडमाकी। मार भुरिया पे बेटी। भुरिया रो रंग। रंग बनाडे लेगी तू वड जो ए माकी। कशेन वडच? चलगी याडी आपणे माहिती। चलगी। रंग वटान चलगी नी। हा। हा। गुप्तदान। गुप्तदान, ये हमार भाऊ सामुती गुप्तदान आहे, धन्यवाद। कारण का? हा। ई असो एक भुरिया छ 3.5 हातेरो। हा। बरोबर छ? हा, वा। या भुरियार किंमत वेनी। वेनी, वेनी। ये भुरियार किंमत वे। ज्ञानेश्वर माऊली केती, पुण्याची गणना कोण करी? कोण व्यक्ती, कोण सकळ असो मालक येर गणना करेवाळो। कोई छेनी। हा। कारण का? हा। यार किंमत वेनी। वेनी, वेनी। तोन कुछू मा। बरोबर छ? हा, वा। तार दाड दुखरी छ। दाड दुखरी छ। तू जना डोनाम चुरन बाटी खादो। खादो, खादो, का की धाकेती? का? बाटी चबायनी नी। अब ऊ दात एकला पड जाय। हा, न बोल, डबल आयनी। ऊ दात तोन डबल पुन्हा मला। अब ऊ रंग वराड लेगी। रंग वराड लेगी? हा। कारण का? हा। ई हात छ। हा। ई हात एकला जर चलगो नी। हा, पण जमेनी। पुन्हा रूपी हात मळेनी। ई कुणसे गॅरेज मळेनी? यार गॅरेज छेनी, यार गॅरेज छ ढेर। हा, छ। अकोलान छ। हा, वळो सोळो काई कामेरो। हा। हा। पण जसो छ। हा, वसो छेनी। छेनी। हा, हा। कारण का? हा, वा। ई हात जे छ। हा, वा। ई छ जेसीबी रावला। शाबास, शाबास, शाबास। बरोबर देख। हा, हा, जेसीबी। जेसीबी खोरा आगेती। हा। नू। हा। नू। नू, नू, किमी। हो। आणि होटोई बी करलं। होटोई करला। हा। बरोबर छ? करतानी। हा। हा। पण साधू संत प्रमाण दिने। बाई। हा। करतानी के, हा। फुटी कोनी हा। बोल भाई बोल, वा, वा। हा, हा। कठीणच वात छ। कठीण वात। हा। कारण का? छोरी कुंवार छ बा। छोरी कुंवार छ। अन ओन केदी ने। काई? सद्गुरुनी छोरी है बाई। कुंवारी, कुंवारी। अन ना कुंवारी। कुंवारी ना मै बिहारी, पुत्र जन जन हारी। हा, देख कला। बरोबर, छोरी। अतरा भला खिचाबर कुकर जणी हुए। हा। हा। ब्रह्मांडी आवडा छोरी परिवार छ। अन छेनी भरतार छोरी रच करला। ओन भरतार बी छेनी। हा, हा। हा? हा। भरतार? छेनी। छेनी। छोरी रेरीच घरोघर। छोरी घरोघर छ। केर घरेम छे छोरी? प्रत्येकेर घरेम छ। बुद्धेर घरेम छे काई? बुद्धेर घरेम छ। मारवाडीर घरेम छे काई? मारवाडीर घरेम छ। मांगटार घरेम छे काई? मातंगेर घरेम छ। ढाडीर घरेम छे काई? प्रत्येकेर घरेम। गोरमाटीर घरेम छे काई? गोरमाटीर बी घरेम छोरी छ। केर घरेम छ। हा। हा, पण छोरी रेरी घरोघर। छोरी घरोघर छ। हा। वो छोरीर नाम काई छ मालम छ? काई छ? भक्ती। हा। काई छोर नाम? कोनी केदी ने भक्ती, भक्ती बिना उद्धार नाही या जीवाचा। भक्ती छ भक्ती, प्रत्येकेर घरेम भक्ती छ। प्रभाती रोज प्रभाती सेवेन उठ छ। हा। देवेन उदबत्ती लगाव छ। शाबास। ई जेर जेर भक्ती छ। हा, हा। ई भक्ती नामेर छोरी प्रत्येकेर घरेम छ, पण जेरो जसो जसो भाव छ। हा, वसो वसो पाव छ। जसो जसो पाव छ। हा, हा। हा? हा। ए पुटी कोणी? हा। ऋषी मुनीन लागी ओर संगत। हा। बरोबर छ? ऋषी मुनीन संगत लागी। हा। आणि संगतेती जोडून किंमत मळी। शाबास, शाबास। आपल्यान बी संगत छ। हा। पण आपण संगत चाटम चुटम दकाव। हा, वा, हा। बरोबर छ? हा, वा, संगत। आपलो भाव अतरा निष्काम छेनी। छेनी, छेनी। साधू संतेरो भाव निष्काम छ। हा, वा, हा। आणि आपले माहिती केरी केरी भिये भा निष्काम भाव मन काही केतो। साधू संत प्रमाण दिने होना। काही, काही। नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ। लक्ष्मी वल्लभ तया जवळी। बरोबर छ नी? हा, वा, हा। छ। हा, छ। केरीन केरी पक्को विश्वास छ। छ, छ, छ। पक्को विश्वास करतानी संगत घडच मनक्यार जीवनेर माई। वा रे वा वा। आणि संगतेती गुण आवच। हा वा। संगतेती गुण जावच बी। हा। हा वा। संगतेती गुण आवच। हा। संगतेती गुण जावच बी। जावच। हा। कारण का? वा रे वा। माते तू संगत लागी। हा, गोडी। काई लागी? गोडी लागी। संगत लागी। संगतेर गोडी लागी। संगत लागी, संगत। हा। संगत केन लागी? साडीन। साडीन। केन लागी? साडीन कशेन लागी? मग कुचून तो ना। हा। बांबू। हा। बांबूर संगत लागी। बांबू। हा। बरोबर छ? हा वा। गदारो लीद। हा। हा, लीद। बरोबर छ नी? हाव नी, हाव नी। कागद। हा, कागद। ये तीन पुरुष्ट पण ओरो, पुरुष्ट। ये तिन्ही घाले फॅक्टरीमा। हा वा। कत घाले? फॅक्टरीमा घाले। हा। फॅक्टरीमा ती बणन आय काई? पुरुष्ट। पुरुष्ट। काई बणन आय? पुरुष्ट, पण साडीर किमते पुरुष्ट किंमत छ काई? हा, छेनी। छेनी। हा, पुरुष्ट किंमत छेनी। वो पुरुष्ट को कंपनीर माई। कंपनी मा। अरे वन चोकोनी 28,000 साडी। साडी। वो पुरुष्ट केन। शाबास। माहिती पुरुष्ट उपरेती साडी। हा। लागी संगत। शाबास। जो मनक्यार जीवनेम संगत लागेन चाव। संगत लागत ना। संगत लागी। हा। और जीवनेर उद्धार वच। हा। कारण का संगत आदरी साधारण खेळ छेनी। छेनी, छेनी। संगत आदरी साधारण। आपण संगत कसर तिला। आपण संगत मस्त छ। परम पाजारी मन लागी घणी गोडी रे, तुझे रसी गाईचा जोडीला। परम पाजारी मन लागी घणी गोडी रे, तुझे रसी गाईचा जोडीला। जेन संगत लागी। हा। जेन संगत लागी, वा, वा। ओन गोडी लागी। हा। जेन संगत लागी, ओन गोडी लागी। जेन संगत कोनी लागी। जेन संगतच लागी कोनी। वरो काई खरो छे। खरो कोनी। वा। कारण कहा? हा। दुधेर शिकारी जंजोडी। हा, दुधेर शिकारी जंजोडी। दूध कदर, दूध होळो। दूध कदरच दूध। दूध ओडेमा। बरोबर छ। पण पडदाड बेटो छ। जंजोडी कतरा छ? अब 12। तो दूध का कोनी पीती? हा, हा, लोईच पिऊच। का? ई आसो आपणो मन छ। ई आसो आपणो मन छ। वागणूक छ। ई आसो आपणो प्रपंचमा आपले वन केतरी संत दिला। वा, वा, वा। आवडीने भावे। हरिनाम घेसी। तुझी चिंता त्यासी सर्व आहे. पण एवढी केदी ने। काई के? केले कर्म झाले. त्याची भोगायला उपजले मेले. असे किती? हा, पण असे कतराक केले तो काय को गणती? हा। परम पाजारी मन। जतारो ना। हा। दूध जतारो। हा। मांदी। म ब्रह्म छु केला। देख रे। म कुण छु? दुधेन देख लिदी। ब्रह्म छु केला म ब्रह्म। तारो मारो थाक लागेनी। दुधेन विचारी तू धोळो कुकर बणो? यार, एक बात के दूं तो। हा। एक बात के दूं छु। कारण कहा? काय? हा। दूध। हा। ओर कलर कसो छ? धोळो। बरोबर? हा। साखरेर कलर कसो छ? धोळो। नुणेरो बी धोळो, चावळेरो बी धोळो। चावळेर कलर कसो छ? धोळो। बरोबर छ? हा। अब तू एक बात पूछतो मी, 1 लिटर का, का? 1 लिटर दूध, 1 लिटर चावळ छोड दा। चावळ मुरो छ का दूध मुरो छ का बिना? हा, चावळ मुर जाय, दूध मुर जाय, चावळ शिल्लक रे जाय। चावळ शिल्लक रे जाय। हा, वन कतो। ओमाई नूण छोड द, नूण दकावच काई? हा, हा। ओमाई साखऱ्या छोड, साखऱ्या दकावच काई? कोनी दिकावे। पण शेवटी चावळ नरमो। वन के दिने बा। हा? शेवटी काही रे गो माई? विष्णू विने जप व्यर्थ त्याचे ध्यान. रामकृष्ण मन नाही ज्याचे. का? हा। वसो मन छेनी करतानी आपण वसो गलानी। बरोबर। वसो मिसळानी। हा। कारण कहा? वा। चावळ दुधेन पिजावच। पिजावच, शेवटी कानी चावळ रे जावच। लुणेन खाजाव, गळजाव, माई समाजच पण चावळच रच। शेवटी चावळ रच। साखऱ्या। चावळ शेवटी ब्रह्म बणो, कुण बणो? चावळ। ब्रह्म बणो। हा। करतानी कुकुर उपरती मातेन चावळ लगाय। शाबास, वन के दिने। तो चावळ लगार काही अधिकार छ? हा, चावळेन काही किंमत वेती? हा? हा? चावळेन काही किंमत? सोनो लगार। अरे साळ तोळाती वखरो तो सोनो। साळ छडी वावर में। हा? साळे कंती चावळ उत्पन्न होच नी। कोनी? साळे कंती चावळ उत्पन्न होच। टक्कर निकळगो दिली बरो, टक्कर। मशीनेम घाले छकोनी, वर छकोनी, साळे टक्कर निकळगो। टक्कर म्हणजे ई माया रूपी टक्कर निकळगो की ब्रह्म वच मन क्या? वर पावर निकळ। शालिग्राम राठोड। हा, वर कळगो काय तो। धन्यवाद। वर पावर निकळ। हा। करन बनवच। अशोक पवार, हा। ये भाऊ सामुती। हा। पाणीम कतराई फेको। अशोक पलार। ये भाऊ सामुती दसरा भाऊ मनाय, धन्यवाद। कारण कहा? हा। चावळेर माई हू ताकद छ, जोपर्यंत ई चावळ नर्म बळ जावच, हा, हा। बत्ताळी मनक्या नर्म बळ। आणि चावळेन टक्कर जोर जोर होतो। वन के दिने, भक्ति का तो मार्ग सरल है। सरळ है, माया बणी दिवा। ई टक्कर छ ई। ई माया नामी टक्कर जसं आहे साळेर। हा, ई टक्कर काढे मशीन में काढे कोनी। बत्ताळी निकळे नी। हा। कारण कहा? नी तो लाखों में तो एकी बडेन काही हगे कळात बेजा। बेजा। बरोबर छ? वा, वा, वा। हा? हा, वा। एलीचे हृदय सांभाळायो जोगी रे, सांभाळायो जोगी। तीन कुळेरी माया वना कोनी लागी रे, कोनी लागी। ओ दादा नमुना जोगी रामा जोगी राम। निचेरो देश बणायो जोगी रे, बणायो जोगी। हा। तीन कुळेर माया वन कोनी लागी, हा। वो तो जान पूछगो जयराम। दिली। बरोबर। आपणो आयुष्य। अब तम सेवेन देख। चावळे सरीकोच, सांभळो काई तू? हा। आपणो आयुष्य चावळे सरीकोच, जीवन चावळे सरीकोच, ताई ई टक्कर काढते कोनी? हा। निश्चय करते कोनी? हा। वन के दिने, विवेक विचार अनेक शोधावा। गोविंदा माधवा याच देही, याच देही। याच डोळा पाहू विठ्ठल सोहळा। का ये पर टक्कर निकळे नी, जतानी आपणेन कानी निश्चय कळेवाळो छे नी, विवेक कळेवाळो छे नी। कारण कहा? हा। विषय कुस्तोन मय। क, क, क। अब जयराम महाराज जतरा शेष आमेले। हा, ये चकत आमेले। टोटल आमेले। हा, हा। जयराम महाराज बालबच्चा कतरा छ? हा, वन पाच। काही पाच? हा। बालबच्चा। अरे नऊ बालबच्चा छो ना। म्हणजे छोरीन छोरा सगट नऊ। हा। पण ही बालबच्चा। छोरान चार छोरी। हा। पण जत्रा देखस पण होलसेल भरावच। देख, संसारी, असोनिया संसारी। जीव वेगू करी। वेदशास्त्र बारी, संसारेम रेताणी आवडा कमाई। संसारेम नऊ बालबच्चारो बाप रेताणी। हा। आज वर नामेर जत्रा भरावच, वान वान बेटा वेरे। शाबास, शाबास। बरोबर छ? हा। निचेरो देश बणायो जोगी रे, बणायो जोगी। तीन कुळेर माया वन कोनी लागी, वो तो जान पूछगो जयराम जोगी। शाबास, शाबास। हा? हा। निश्चय कच? निश्चय म्हणजे आपणे छ? हा। ई एक धुरा छ। हा। वो एक धुरा छ। वो तर तारी पाच पुरावा लागत। वचम छकोनी जार पेर मेलो छी। हा, हा। काही पेर मेलो छी? जार पेरो। जार। हा। आणि क्या जत्तानी निश्चय वेन चावच। हा। की भा म याती जर एकोणा हातेम दाळा लेल दो। हा, वत्तानी जार पाडे सोय रूच नी। रूच नी करता। शाबा, हाई निश्चय। वन कच निश्चय। हा। पछ निचेरो देश बणायो जोगी रे, बणायो जोगी, तीन कुळेर माया वन कोनी लागी। वो जान पूछगो। जयराम जोगी। हा, हा। आपणेन लागे तीन गुण। हा, लागे। रज तम सत्व लागे। हा। साधू संतेन कोनी लागे ये काही? लागे नी। पण वो काही के लागे? हा। तीन गुण रेगे बारेर बारा, असे हारगे दशी अवतार। हा, पण येनोर कोनी लागो थार। येनोर कोनी लागो थार। का जतानी तीन गुणेर माई वागे तो आपणोई थार लागे नीच। आपणो लागे। पण आपण तीन गुण, तीन गुण वळानंतर तू चौथो गुण वसापत कर, शुद्ध आणि सात्विक गुण तारकन वसापत कर। संत के दिले तिला। हा। रज तम सत्व जयाच्या अंगी. याच गुणी जगी वाया गेला। वाया चलगो कलागो। मनक्या याच गुणीती वाया जावच। जोपर्यंत मनक्यार कन शुद्ध आणि सात्विक गुण तयार वेनी, वत्तानी मनक्यारो जीवनेरो काही हित वेनी, मनक्यारो जीवनेरो काही भलो वेनी। वा, वा, वा। कारण का? हा। शुद्ध सात्विक गुण मनक्या कन कन आवच? फक्त आचो बोल, आचो वाग, आचे संगतेम र। आचेर संगतेम र। वा। फक्त आचोच देखन, आचोच बोल दन, मिठो मिठो बोल दन, वेगी तार भक्ती। वा, वा। भक्ती करे काई। कधी जंगलेम जावं लागे नी, कधी काई खावं लागे नी, कधी आणि भक्ती आपणेती वेवाळे बी छे। भक्ती वेईनी बी, कारण का? आपण संसारी नर समजे नाही, बिरथा उमर जाय। हा। आपण संसारी लोक छा। आपण संसारी। संशयमय लोक छा, आपण संसारी छे। संशयमय लोक छा। हा, संसारी छेनी। बरोबर छे। हा, वा। पापेर बापे नाम काई? हा, पापेर बापे नामच लोभ। लोभेर बापे नाम? कलंक, छोरा नामच कलंक। कलंक छे। आणि एक वेळा लागो काई? एक वेळा कलंक लागो नी म्हणे। जमेनी वोन केता। मिटेनी। काळे। कमानी मा बेटी छोरा डाग लागो वगलेरो। हा, हा। ए कमानी मा बेटी छोरा डाग लागो वगलेरो। साबणेरी वडी पडी का धोलानी ए बोल किया ना। हो, हो, हो। भारी लेंगी हरदाव। होळीरो मीना। भारी लेंगी हरदाव। होळीरो मीना। फाल्गुन के दिन है चार, होली खेल मना। फागुन के दिन चार, होली खेल मना, कबीर साहेब कोई। हा। फागुन के दिन चार, होली खेल मना। का तू तोंड मेरे केला, काई मनेन केला होळी? मग स्टेजेप रमरो छू। हा, तू स्टेजेप रमरो छू। हा। बस बरोबर छे। हा। हा। ओतरातीच भागो कोनी? कलंक लागो। हा। कलंक छी। हा, कलंक। कलंक एक वेळा जर मनक्यान लागो नी तो डबल निकळे नी, डबल निकळे नी, मोतड़ी मनक्या जा बी सके नी, भक्तीरो पाया बी कळे वाळो। कळे की भक्तीरो पाया कते ती, सद्गुरु बताया खुने ती। खुने ती। हा। भक्तीरो पाया कते ती? हा। सद्गुरु बताया खुने ती। शाबास। सद्गुरु तोन केलागो बेस, हम बेस, नू आचो वाग, नू वाग, तोन काई मालम र, काई वागरो। वो काई कोनी केलागो, भक्ती मत कर केलागो, बाळ मत कर केलागो, सदेर बेस। हा, तोन काई मालम आता भिंडी ना आरो। हा, हा। कतराक साले कनती आरो छी तू? कोनी, भकम साले कनती आरो छू, पण मधा मधा फरक पड़गो। हा। ये धुरार वो धुरा फरक पड़गो। आय थे नी? हा, हा। तो कोनी? केरो छू म ये धुरार। हम कना आय थे? हा। डोकरा बापू चलगो तो ज्ञानी श्रीवास्तव जो कोण? कंट्रोले वाळो। कनी रामजी बापू? हा। जना कनती भिंडी पग कोनी मेलूस। हा। सब कोण? जना कनती भिंडी पगच कोनी मेलू। पण अब बाईर आग्रहानुसार सकून ये बारी नायर काम पडो, मगला बाई बिनधास्त जो, तांडो एक नंबर मको, एक नंबर पोचगो जयराम। हा। आणि हे चार आता याचा। ओ निश्चय देशेर हलकाया। 14 खुलो किदोज गुरु राया। ए अनिल भाऊ चव्हाण, हा। एनुर सामुती 21 रुपया पारितोषिक मिळो। धन्यवाद। भावराव। साथोसाथ भाऊराव चव्हाण, एनुर सामुती 11 रुपया पारितोषिक मिळो। धन्यवाद। शाबास। ओ निश्चय देशेर हलकाया। हा, 14 खुलो। 14 खुलो किदो गुरु राया। पण 14 काई दिला? 14 काई छे, पण हीच बात कळी कोनी। हा। आता मग तोनच पूछू आप 14 केन कच। हा। जन 12र केरे ते। बरोबर छे। हा। 14। हा। साधू संत प्रमाण दिले, 14 चक्राची या बांधूनी मडी, हाती घेऊन ज्ञान तुंबडी। हा। बरोबर छे? हा। 14 चक्र वताय एवढी शरीर माई। हा। एवढी 14 विद्याही वताय। एवढी 14 विद्या वताय। 14 भुवन वताय। 14 भुवन वताय। हा। हा? आजी। बरोबर छे? हा, 14 चौकडी राज्यही वताय। चौकडी राज्यच वताय। पण गुरुराया कोणसो खुलो किदो? आपण आपली करावी सोडवण संसार। 14 चौकडीरो राज बी वताय, बरोबर छे? हा, हा। रामेन 14 वर्षेरो वनवास। वनवास, वनवास। 14च दन। हा? हा वा। पण साधू संत वो 14 कोनी के। हा। हा? हा वा। ए मनक्या, तू जन्मेन आयची। हा। तू जन्मेन आयची। आयची। पण। पण जरसे को 14। 14। 14 म्हणजे समाजेमा आचो र। आचो र। वोती चवेन आवच मनक्या। वोती मनक्या चवेन आवच। हरदा आवच लोकुन। लोकुन हरदा आवच। हा। माटी जाय पर बी हरदान चाय। हा। तो काही काही लोक छे कोनी मरतू मरतू तो बात करच। हा, ठीक मरगो कच। लकडा रचू करिये। हा। कोई बोकाडी मेलू करिये। हा। कोई छे कोनी एवढी झिलपी लगा नांगर सळगावू करिये। हा, वा। कोई एवढी लगवीन जाऊ करिये। अन वो तो केवू करिये। हा, हा। ठीक मरगो कच साळो, तांडेर पिढा चलगी कच। एकेरी संसार आचो कोनी चाले दिनो कच साळो। हा, वा। वेगी तार किंमत। हा। अरे आपण जर मरगे नी, हा। जर एक जर माटी मरगो नी तांडे माईरो, हा। तो कमीत कमी आधो घंटा तरी ओर नामस्मरण पण केला, पण बा माटी एक नंबर भेटतो बा। 50 जागे 10 तो लोक वाचतो। आज माटीच कोनी धकरी कच, माटी एक नंबर छातीम लात मारन चलगो बा। हा, हा। ऊ मनक्यार वतरात नाम निकळेन साहेब। हा, हा, हा। ऊ मनक्या त्या 14त लोक कोनी, पण 14न खुलो किदो गुरुराया। हा, हा। कंती जायन वाट लाभी। शाबास, शाबास। नु वाट लाभच काई? लाभेन, लाभेन, लाभेन। हा। एनी जय हृदय साबा। चालू विषय पर। हा। गोवर्धन भाऊ जाधव, हा। येनुर सामुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। शाबास। हमारो गुरुतुल्य बळीरामजी महाराज येनुर सामुती 11 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। 21 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। हा। हा, हमारो भाऊराव भाऊ जाधव चव्हाण येनुर सामुती 10 रुपयारो बहुमान आहे, धन्यवाद। कारण कहा? हा, कोनी भ्रम मिटो। कोनी भ्रम मिटो राजा रावणेती। 14, हा। भ्रम मिटो राजा रे, नांद बिजू वाचा छेनी। रावण नानक्या सो माटी रे काई? हा, हा। रावण नानक्या सो माटी रे? खूप ज्ञानी रे। त्रिकाळ ज्ञान कळतो रावणे। हावा, हावा। पण वोती भ्रम मिटो कोनी। कोनी, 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 कोनी। हा? चार वेद कोनी भ्रम मिटो राजा रावणेती, हा। नांद बिंदू वाचा छेनी वत पते। शाबास, शाबास। कारण कहा, हा। जो माटी कडबार पात पुरातो वे, हा। जो माटी जर सम भगवान ध्यान धारणा जर करतो वे, हा। आणि माझा मीच विसरून गेलो, मला भानच नसे। शाबास, शाबास। मार म स्वतःच छु, मन कोई छेनी। लावून ज्योत तळून गेली मोत, माझा मज भानच नसे। भानच नसे। हा। डोकरा लेंगी बोलतो एक। हा। एकलो छी क जगेम कोई तारो रे, एकलो छी। हा। अरे तू एकलो छी न भडा। हा। तार कोई छेनी नी। हा। एकलो छी। हा। पण एकलो छी पण एकांत में करले ध्यान, फिर मिले रतन की खान। हा। डोकरा केलागो दिला। हा। काई वेंडो बोलरोची केलागो। देख नी। का? हा। काई केलागो? हा। कगेरारी संगत मत करो चेला, कगेरारी संगत मत करो चेला। कगेरारी संगत मत करो चेला, वाडी वाडी मरगला चरगेच। वाडी वाडी मरगला चरगेच। बरोबर छ? हा। नी रे? हा। वाया कती करला? वाया तो म इसवीती लाय छ। बरोबर छ? हा। तार खटले नाम काई छ? बेबी छ। पण ये जन्मेम तार खटलो छ। हा। आंगेर जन्मेम तन तांडरी मळ जाय काई? केती आयनी। मळ जाय काई? केती आयनी, केती आयनी। केतू आयनी। हा। नो गॅरंटी जीवन छ। ये लोक साधू संत हीच के? हा। कोनी भ्रम मिटो राजा रावणेती, नांद बिंदू वाचा छेनी पते। शाबास, शाबास। आता नांद बी छेनी, बिंदू ही छेनी। हा, दोन वात छेनी। वाचा बी छेनी, वाचा ही खुटकी तार। हा। कहा? काई? तोन जाहीर छे नी? हाव। पण तू एकलो छी, पण जो जान देख। देख, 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 संगत करन देख, एकलो अनुभव ला, हा। आणि लगे निकळन देख, नांद बी छेनी, वाचा बी छेनी। शाबास। बिंदू बी छेनी। हा, हा। नांद बिंदूच्या झाल्या भेटी। हा। अक्षर लिहिले ललाटी। शाबास, शाबास। आयुष्याची गणना तेव्हा झाली का? हा। तार आयुष्य गणना वतनच वेगी। वतन वेगी। आपण कतराक दन बचरेचा आणि कतराक दन एम जारेचा करतानी। हा। बरोबर छे? वा, वा, वा। हा, पण नांद बिंदू वाचा छेनी पतेती। शाबास, शाबास। साधू संतेरो कोणी ध्यान करतानी, स्मरण करतानी, हा। मनक्या जर जीवनेर त्याग जर करजो, म कुण छु भा? हा। म कोण छु? ई वात जर मनक्या जाणली तो कोणी? हा। तो नांद बिंदू वाचार काहीच घेणं देणं। शाबास, शाबास। बरोबर छे? हा। बरोबर छे कोणी? हा। जोगीचा हे राम ही तो आठवतायो। बोल, बोल, बोल। गुरु सुभाषेन शिकायो। आयो, आयो, आयो। कलियुग। वा। जोगी जयराम ई तो वाटवतायो। आओ गुरु सुभाषेन लखणो शिकायो। कलियुगेर माई पणे असे योगी। योगी। हा। वरुण कंती। हा। थोडा थोडा कळो। माहिती। आणि तर काही शून्य वेतो रे। आपणो जीवन काई शून्येर बावंडा रा आपण। खूप एक नंबर, तो आप तो मालम छ घ्या। कतराक बावंडा रा आपण। वा, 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 वा। कृपा सुभाष महाराजेर वचे आईर। हा। एक जारेर बाटी ना देतरी हमार सर दोई भाई सर खोडी मेल दा। हा। जीवनेम भकम संगत की दोई भाई। हा। मारो गाम, मारो गाम कमी कमी 70 किलोमीटर अंतर दोई हमारो। शाबास, शाबास। पण हम सकोनी सुभाष बापूर सानिध्याम रे। हा। अन सकोनी हम कत सोसा अन कत खावसा। हा, पण बेसे उठेन जागा करगो आपणे। हमार दोईनच मालम रेस। हा, हा। सुभाष बापू कटाळ जाव येती पत्तो कोण लागतो जना मन कत छ रे। हा। मग 1 मिनिट धुंडन लावू। हा, मसाळ जोगी। आता यायचो भिंडी ताळी, भिंडी ती काही पकडून लागू। हा। हा रे, गो व्यक्त वात। आजो, आजो होनी दयाळू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।